अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां तव्हांजो पंहिंजो मेज़बान हफ़ीज़ डेरो ऐं प्रोग्राम आहे ज़रई दुनिया प्रोग्राम तव्हां ॾिसंदा आहियो हर हफ़्ते तव्हां पंहिंजी पसंदीदा टेलीविज़न चैनल मेहरान टीवीअ ते ऐं असीं मौजूदु आहियूं अॼु ज़रई दुनिया हिन प्रोग्राम में जंहिंमें ज़राअत जे मुतलक़ ॻाल्हियूं थींदियूं ऐं ज़राअत ते बहस थींदो। ज़राअत में जेके तकलीफ़ूं आहिनि, जेके ज़राअत जूं घुरिजूं आहिनि, उन्हनि ते ॻाल्हि ॿोल थींदी। मुल्की जेका पॉलिसी आहे उन मुल्की पॉलिसी ज़राअत ई ते ॻाल्हाइबो। जेका तकलीफ़ आहे ज़राअत जे शोबे में, जेका तकलीफ़ आहे असांजे आबादगार असांजे खातेदार खे, छो त ज़राअत जेका आहे उन जो वॾो किरदारु आहे, वॾो रोल आहे, मेन थंब आहे, पिलर आहे मुल्की मईशत में। ऐं ज़राअत सिर्फ़ु ज़राअत न आहे, पर ज़राअत सां गॾु ॿिया लाॻापियल शोबाब आहिनि, जेके ज़िंदगी जा ॿिया शोबाब आहिनि, उहे बि ज़राअत सां मुंसलिक आहिनि। ज़राअत जंहिंजो सब सेक्टर आहे, जेको ज़राअत जो हिकु ॿियो शोबो आहे, उहो आहे लाइव स्टॉक। त असां लाइव स्टॉक जानवरनि जी पालना, चौपाए माल जी पालना, जंहिंखे असीं लाइव स्टॉक बि चवंदा आहियूं, ऐं उन लाइव स्टॉक में मुख़्तलिफ़ ॿियूं शयूं बि अचनि थियूं। चौपायो माल, पोल्ट्री ऐं फिशरीज़ लाइव स्टॉक में शामिल आहे। त पाण ॻाल्हियूं कंदासीं ज़रई दुनिया प्रोग्राम में ज़राअत जूं। जीअं असीं हमेशह चवंदा आहियूं त असांजो मुल्क पाकिस्तान दुनिया जे ॿियनि मुल्कनि खां घणा केतिरा ई साल पोइते आहे, त अहिड़े हिसाब सां असांजी ज़राअत बि पोइते आहे। त मुल्क पंहिंजे जे अंदरि वरी जेका ॾिसंदासीं त असांजी जेका ज़राअत आहे उहा पंजाब सूबे खां बि घणा ॾहाको साल पोइते बीठी आहे। त ज़राअत जे अंदरि जेके बि तकलीफ़ूं आहिनि, असांजे हुकूमतुनि ऐं गवर्नमेंट जूं जेके पॉलिसियूं आहिनि, उहे पॉलिसियूं जेका आहिनि उन्हनि पॉलिसियुनि मां असांजे खातेदार खे, असांजे आबादगार खे, असांजे ज़रई पेशे माण्हू सां असांजे ज़राअत जे शोबे में उन में हुकूमती पॉलिसियुनि जो केतिरो किरदारु आहे ऐं उहे केतिरियूं लाभाइतियूं आहिनि या नुक़सानकार आहिनि। असांजो आबादगार, असांजो खातेदार इन्हनि पॉलिसियुनि जो में मुंझारे जो शिकार आहे या तकलीफ़ुनि जो शिकार आहे, या उहा पॉलिसी उन्हनि लाइ सहकारी आहे। त हिन प्रोग्राम में इहे सभु शयूं असीं बहस हेठि आणींदासीं ऐं गुफ़्तगू कंदासीं। जीअं त असांजे प्रोग्राम जो जेको शेड्यूल आहे, उन में असां पंहिंजा मुख़्तलिफ़ महिमान उहे घुराईंदा आहियूं ऐं उन्हनि माहिरनि खां असां राय वठी तव्हांजूं ॻाल्हियूं, तव्हांजे ज़राअत जूं ॻाल्हियूं, तव्हांजे चौपाए माल जूं ॻाल्हियूं, भाॻियनि जूं ॻाल्हियूं, आबादगार जी ॻाल्हि, खातेदार जी ॻाल्हि, जिन्सूं जेके थियनि थियूं, ज़रई अनाज जो जेको रेट मुक़ररु थो थिए उहो केतिरो थो मिले, असांजो खातेदार उहो जेको गवर्नमेंट जे तरफ़ां मुक़ररु अघु आहे, छा उहो उनखे मिले थो ऐं छा उन ते गवर्नमेंट फिक्सेशन करे, मुक़ररु करे, उन ते पाण हुकूमत गवर्नमेंट पाण उन ते अमल करे थी। छा कणिक जे ख़रीदारी जे लाइ कणिक जो जेको अघु मुक़ररु कयो थो वञे, त छा नाज़रीन इहो गवर्नमेंट उन रेट में खणे थी? ऐं जीअं त सरकारी गुदाम आहिनि, उन गुदामनि ते जॾहिं कणिक ख़रीद कई थी वञे त खातेदार खे छा सिफ़ारिश खां सवाइ बारदानो मिले थो? ऐं जे बारदानो मिले थो त उहो ख़रीदारी जो मर्कज़ जेको कणिक जे ख़रीदारी जे लाइ क़ाइमु कयो वियो आहे, छा आसानीअ सां उते खुराक खाते जा जेके ऑफिसर आहिनि उन्हनि खां उहा कणिक ख़रीद कनि था, नथा कनि, छा था कनि? त इन जे लाइ असां तव्हां सां ॻाल्हियूं कंदासीं, मुख़्तलिफ़ माहिरनि जी राय मालूम कंदासीं ऐं तव्हांजे ॾुखनि सूरनि जी ॻाल्हि कंदासीं। छो त ज़राअत जो जेको पेशो आहे उन खे अलाए छो हुकूमतूं ऐं जेके असांजा इदारा आहिनि, पॉलिसी साज़ इदारा आहिनि, पार्लियामेंट आहे ऐं मिनिस्ट्रियूं आहिनि, उहे हमेशह नज़र अंदाज़ कंदियूं आहिनि। ऐं जॾहिं त खातेदार, आबादगार हमेशह दाहूं कंदो, रड़ंदो थो अचे, हुकूमत जे अॻियां पंहिंजी फ़रियाद पेश थो करे, दर्द जी दाह पेश करे थो, पर अलाए छो उहे इदारा, इहे हुकूमतूं, पॉलिसी साज़ इदारा ऐं जेके इंतिज़ामी इदारा आहिनि, आबादगार खातेदार जी दाह ॿुधण लाइ तयारु कोन्हे। ख़ुदा उन्हनि खे होश ॾिए त उहे पंहिंजे हठ तां, ज़िद तां, तकबर तां हटी करे खातेदार, आबादगार, भाॻे मालवंद माण्हूअ जी, ज़राअत पेशे माण्हूअ जी ॻाल्हि ॿुधी ऐं मुल्क जी तरक़ी लाइ, क़ौम जे तरक़ी लाइ, पंहिंजे भाॻे जे तरक़ी लाइ, खातेदार, आबादगार, हारीअ जे तरक़ीअ जे लाइ
का ॻाल्हि ॿुधनि, ॻाल्हि तॾहिं ॿुधबी जॾहिं थधी दिलि सां वेही कन खोले अखि खोले सुठे ऐं खुलियल ज़हन सां उहा ॻाल्हि ॿुधंदा, उन होॾ तां उन ज़िद तां हठ तां हटनि। जीअं भिटाई साहिबु फरमाइनि था त होॾ छॾे होॾे जे मां घर अची सुपरी, ॻाल्हियूं गुज अंदर जूं तन घुरियूं तोॾे, जे मूंसां वेही गॾु ॻोल्हे, मूंसां वेही गॾु ॻोॾे त दौर सुणायां दिलि जा। जेकॾहिं मूंसां गॾु वेही, मुंहिंजे पासे में वेही, मुंहिंजे भर में वेही ऐं मुंहिंजूं ॻाल्हियूं ॿुधी ऐं उहे कहाणियूं ॿुधी त कहिड़ियूं कहिड़ियूं तकलीफ़ूं आहिनि, त पोइ तोखे अहसासु थींदो। पर इहा जेसीं ताईं होॾ तूं न छॾींदे ऐं असांजूं ॻाल्हियूं न ॿुधंदे त इहो किसो कीअं हलंदो। पोइ रुॻो असीं तव्हां सां रुॻो इहे ॻाल्हियूं कंदा रहंदासीं त इहा हुकुमरान ख़ुदा करे इहा होॾ छॾनि, पंहिंजे खातेदार आबादगार ज़रात पेशा माण्हूअ जूं दाहूं फरियादूं कूकूं ॿुधनि। त ज़रात जेका आहे उन जे लाइ खपंदो आहे पाण खे पाणी, ऐं पाणी खां सवाइ ज़रात कहिड़ी आहे। जेसीं ताईं कुदरती दरिया जो पाणी, वाह जो पाणी, शाख जो पाणी जेसीं ताईं ज़मीनुनि में न ईंदो त असांजो जर्ब ख़राबु थींदो रहंदो, असांजो ट्यूबवेल कम जो कोन्हे, असांजो खूह कम जो कोन्हे। त असांजे मुल्क में जेको हींअर पाणीअ ते दाड़ो थो लॻे, ज़ोरी थी थिए, चोरी थी थिए, त उन ते गुफ़्तगू कंदासीं। त जीअं हमेशह असां पंहिंजे प्रोग्राम में पंहिंजे माहिरनि खे शामिलु कंदा आहियूं त हिन वक़्तु असांजे लाइन ते कॉल ते मौजूदु आहिनि हिकिड़ा ॼाणवंद माण्हू आहिनि, पाण ज़मीदार आहिनि, आबादगार तंज़ीमुनि जा अॻुवान आहिनि, पाणीअ जे अंगनि अखरनि खां, पाणीअ जी मौजूदगी खां वाक़ुफ़ु आहिनि। संदन तालिक़ निज ख़ालिस ज़रई इलाइक़े खेसाना मोरी ऐं टंड जाम सां आहे, ऐं पाण हमेशह पाणी जा जदोजहद में अॻु भरा रहिया आहिनि। त लाइन ते मौजूदु आहिनि असांजा महिमान, उहे आहिनि महिमान मोहतरम मोहम्मद असलम मरी साहिबु। त असीं हलंदासीं उन्हनि ॾे ऐं साईंअ खां ॻाल्हियूं पुछंदासीं, तव्हांजूं ॻाल्हियूं पुछंदासीं, पाणी मुतलिक़ ॼाण वठंदासीं त असांजे पाणीअ जो मुस्तक़बिल छा आहे ऐं हिन वक़्तु असां वटि पाणी केतिरो मौजूदु आहे ऐं मथां ख़रीफ़ अची चुको आहे। त हलूं था साईं मोहम्मद असलम मरी साहिब ॾांहुं। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम साईं। साईं मरी साहिब ठीकु आहियो, ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह दुआ आहिनि। तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हांखे सलाम। तव्हां असांजे प्रोग्राम में शामिलु थिया आहियो। साईं जन खां सिर्फ़ु इहो पुछिणो हुयो, जीअं त पाणीअ ते तव्हांजो तमामु घणो कमु थियलु आहे ऐं पाणी जे लाइ जेका जिदोजहद हले पई, दरियाई पाणी जे लाइ जेका जिदोजहद हले पई, उन में तव्हांजो आबादगार तंज़ीमुनि जो शानदार रोल किरदारु रहियो आहे ऐं तक़रीबन तव्हां पंहिंजी डिवीज़न में इहे जुलूस मुज़ाहरा बि करे चुका आहिनि। साईं जन खां सिर्फ़ु आउं इहा ॼाण हासिलु कंदुसि त जीअं असांजा नाज़रीन बि इहा ॻाल्हि ॿुधी ऐं सम्झी सघनि त असां वटि मुल्की सतह ते असांजे दरियानि में, असांजे ख़ासि तौर ते सिंधु दरिया ते पाणी हिन वक़्तु केतिरो मौजूदु आहे ऐं असांजी ज़रूरत केतिरी आहे। जॾहिं त हुकूमत बि ज़िद आहे, 6 नवां केनाल, 6 नवां वाह, वॾा वॾा दरिया जे ॿाहिरनि जहिड़ा केनाल कढनि था। जेकॾहिं इहे केनाल ठही विया त असांजे सिंधु दरिया जो, सिंधी माण्हुनि जो, सिंधी क़ौम जो, सिंध जे सकाफ़त ऐं ज़राअत जो मुस्तक़बिल साईं जन कीअं था ॾिसनि? से महिरबानी तव्हांजी वॾी। जेको कारपोरेटिंग फार्मिंग जे हवाले सां ऐं उन खां पोइ जेके इहे फ़ैसिला थिया आहिनि, जेके फ़ैसिला इन्हनि जे हक़ में, पंहिंजे सिंध जे हक़ में लोअर रिपेरियन जेके असां अॻे ई मुतासिर आहियूं। जीअं तव्हां सवाल कयो आहे त असांखे पाणी जी ज़रूरत केतिरी आहे ऐं असांखे पाणी मिले केतिरो थो। साईं जन पंहिंजे 4 ई सूबनि मां जेके वाह आहिनि उन्हनि जी जेका एलोकेशन 91 एकड़ तहत जेको मुख़्तस थियल आहे, उहो 114 मिलियन एकड़ फुट पाणी जेको आहे उन जे हिसाब सां विरासत थींदी आहे। ऐं उहो जेको आहे हिननि गुज़िरियल 5-7 सालनि खां वठी टेरुखी फार्मूले तहत ही पाणी जी विरासत हमेशह कंदा आहिनि, चाहे ख़रीफ़ में या चाहे रबीअ में। उहो टेरुखी फार्मूले तहत पाणी जी विरासत करे सिंध खे, जेको सिंध जो 48 मिलियन एकड़ फुट जेको शेयर मुख़्तस थियल आहे, एलोकेट थियल आहे, उहो उन मां 5 मिलियन एकड़ फुट सिंध जो घटिजे थो, यानी 43 मिलियन एकड़ फुट सिंध जो हिसो बचे थो।
ऐं उन में बि कटौती कई थी वञे। जीअं हिन वक़्तु जेका आहे सिंध खे 14 मिलियन एकड़ फुट रबीअ में पाणी जो हिसो आहे, पर सिंध जे लाइ जेको रखियो वियो आहे उहो 12.5 मिलियन एकड़ फुट, यानी 16% इते बि जेका आहे खोट ज़ाहिर कई वई आहे। सो उन मुताबिक़ असां वटि अॻी पाणी मौजूदु न आहे। असीं जॾहिं इरसाद जे नुमाइंदनि सां ॻाल्हाईंदा आहियूं या पाणी सां वाबस्ता जेके माण्हू आहिनि उन्हनि सां ॻाल्हाईंदा आहियूं त उहे चवनि था त पाणी मौजूदु न आहे। जॾहिं पाणी मौजूदु न आहे त इन्हनि 6 केनाल खे फीड करण जे लाइ पाणी कंहिंजे हिसे मां ॾींदो। उहे हमेशह इहा ॻाल्हि कंदा आहिनि त असां पंहिंजे पंजाब जे हिसे मां ॾींदासीं। बाबा पंजाब जे हिसे मां त तव्हां ॾींदो जॾहिं असांखे आगाटे ख़रीफ़ में, आगाटो ख़रीफ़ मतिलबु 1 अप्रैल खां वठी 10 जून 1 अप्रैल खां वठी 10 जून ताईं असांखे पाणी जी ज़रूरत पवंदी आहे। छिती खोट उन टाइम ते थींदी आहे। उन टाइम ते असांजे हिसे मां 35-40 पाणी कटे करे चश्मा बैराज मां पाणी रिलीज़ कंदा आहिनि। उहो चश्मा खां 48 कलाक वठे थो तौसा ताईं, तौसा खां 5 ॾींहं वठे थो गुड्डू बैराज ताईं। उन में असांजो जेको हिसो आहे उन जो 25 खां 30%, 32% पाणी लाइन लॉसिस जे वर में जेको आहे सो वर चढ़ी थो वञे ऐं उनजे बहाने गुम थी थो वञे। गुड्डू वटि जॾहिं पाणी अचे थो पोइ असीं ॻाल्हि कंदासीं बाबा असां वटि जेको तव्हां असांजे लाइ पाणी छॾियो चश्मा मां उहो पाणी ओतिरो त गुड्डू वटि न पहुतो, हीउ त 35% घटि पहुतो आहे। पोइ इहा ॻाल्हि कंदा आहिनि साईं तव्हांजो हिसो जेको आहे सो उहो पियो आहे, वरी तव्हांखे ॾींदासीं। पोइ तेसीं जेको आहे सो चश्मा झेलम लिंक कैनाल ज़रिए पाणी मोड़नि था, तौसा 5 लख लिंक कैनाल ज़रिए सिंध मां पाणी मोड़ियो थो वञे। सिंध में हिन वक़्तु जेको रबीअ जो सीज़न हले पियो, सिंध जे 3 बैराजनि जी जेका गॾियल जेका एलोकेशन आहे उन मुताबिक़ 3 बैराजनि जे वहान खे 26% पाणी घटि थो मिले। अञा ख़रीफ़ शुरू ई न थियो आहे। 1 अप्रैल खां ख़रीफ़ शुरू थियण वारो आहे ऐं आगाटे ख़रीफ़ में असांखे पाणी जी तमामु घणी ज़रूरत पवंदी आहे। डैमनि में बि हिन जेके 3 डैम 1.7 मिलियन एकड़ जेको तमामु घटि आहे, यानी टोटल जेका डैमनि जी स्टोरेज आहे उनजो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 14% डैमनि में पाणी मौजूदु आहे। इहो सिर्फ़ु 8 ॾींहंनि जो पाणी आहे। जेकॾहिं रिलीज़ कंदा त 8 खां 10 ॾींहंनि में इहे डैम ख़ाली थी वेंदा। जेके 6 नवां केनाल ठहंदा पाणी जे लाइ जेको तव्हां पुछियो आहे, सभिनि खां जेको वधीक ख़तरनाक, सभई कैनाल ख़तरनाक आहिनि असांजी नज़र में, पर जेको हींअर कढनि पिया चोलिस्तान कैनाल जे नाले सां जेको हींअर कैनाल कढनि पिया, उहे कढनि पिया सुलेमान की हेड रेगुलेटर जेको सतलज ते आहे। सतलज दरिया अॻे ई पंहिंजो विकामियल आहे। उहो 1960 जो जेको वाटर ट्रीटी थियो उन में सतलज दरिया जेको आहे सो उहो असां इंडिया खे ॾिनो, ब्यास बि ॾिनोसीं, रावी बि ॾिनोसीं। उहो अॻी सुकल दरिया त उनखे वरी लिंक कैनालनि ज़रिए पाणी फीड कंदा चिनाब मां, झेलम मां, जेको मंगला डैम मां जेको पाणी हेठि ईंदो रसूलपुर बैराज आहे झेलम ते, उतां लिंक कैनाल जे ज़रिए पाणी फीड कयो वेंदो। RQ लिंक जेको रसूलपुर टू कादराबाद, वरी QB लिंक जेको कादराबाद खां बालूकी आहे रावी ते, उन जे ज़रिए जेको आहे सो पाणी इन चोलिस्तान कैनाल खे ॾींदा। यानी मंगला डैम जो पाणी में असांखे अॻे बि कॾहिं कोन मिलियो आहे, 1% बि पाणी असांखे कोन मिलियो आहे। वेतर ही जेको आहे सो उतां पाणी डाइवर्ट कंदा ऐं ज़ाहिर आहे पंजाब जा जेके लोअर रिपेरियन जंहिंमें जेको तिरमू बैराज आहे या अबासिया आहे या पंजनद आहे, जेके सदनाई बैराज आहे, इहे इलाइक़ा मुतासिर थींदा। इन्हनि इलाइक़नि खे पंजाब मुतासिर थियणु न ॾींदो। वरी चश्मा झेलम लिंक कैनाल ज़रिए सिंधू मां पाणी खणी इन्हनि कैनालनि खे वरी फीड करणु शुरू कंदा त उन में सिधो सो असां लोअर रिपेरियन मुतासिर थींदासीं। लोअर रिपेरियन में कोटड़ी बैराज ते हींअर पीअण जेतिरो पाणी कोन्हे, 4000 क्यूसेक कोटड़ी बैराज ते हिन वक़्तु पाणी कोन्हे। सखर बैराज जो जेको राइट बैंक आहे सदाईं मुतासिर थियो आहे। राइस कैनाल थियो, खीरथर थियो, दादू कैनाल थियो, उहे वाहन खे उन्हनि खे पंहिंजे एलोकेशन मुताबिक़ पाणी नथो मिले ऐं लेफ्ट बैंक खे एलोकेशन मुताबिक़ पाणी नथो मिले। गुड्डू बैराज मां निकिरंदड़ जेके वाह आहिनि उन्हनि खे असांजी सदाईं हमेशह दांह थींदी आहे त बा उन्हनि जेके असांजा अॻूणा वाह आहिनि उन्हनि खे तव्हां टेल ताईं पाणी पहुचायो, उन्हनि खे रीमॉडल कयो। उन्हनि खे रीमॉडल करण जे बजाए ही नवां वाह खोटे उन्हनि खे पाणी किथां ॾींदा, असांखे हैरत पई थिए। असां जहिड़ो ॼट माण्हू बि सम्झी सघे थो त बाबा इहो पाणी इहो पॉसिबल ई न आहे। ही सिधी सही पाणी चोरी जो हिकिड़ो बहानो आहे। अॻे चवंदा हुआ न त कालाबाग डैम, हाणे ॾिठो त कालाबाग डैम ठहे नथो। ही कालाबाग डैम खां बि वधीक ख़तरनाक आहिनि। ही जेके बि कैनाल ठहनि पिया, जंहिंमें कच्ची कैनाल जो फेज़ 2 आहे, गिरेतर थल कैनाल जो फेज़ 2 जंहिंखे पंहिंजो चौबारा कैनाल चवनि था, CRBC जो फेज़ 2, इहे जेके बि कैनाल आहिनि, जलालपुर कैनाल जेको रसूलपुर बैराज मां निकिरे पियो, उहे बि मुतासिर थींदा। ऐं आउं सम्झां थो त इहे असांजे लाइ तमामु ख़तरनाक आहिनि। असांजी जदोजहद जारी आहे। सिंध जे आबादगारनि खे, सिंध जे शऊर खे, सिंध जे माण्हुनि खे इन जे ख़िलाफ़ भरपूर आवाज़ उथारणो आहे।
ऐं असांखे जेको आहे सो घुर्जे त असीं आला पैमाननि ताईं पंहिंजो आवाज़ पहुचायूं ऐं सिंध असेंबली मां इन्हनि जे ख़िलाफ़ रेज़ोल्यूशन पास करायूं। असांजा जेके मेंबर आहिनि जेके हितां चूंडजनि था जेके नुमाइंदा आहिनि उहे हितां उन्हनि खे बि सोचणु घुरिजे। उन में 90-95% जेके आहिनि ख़ुदि ज़मीनदार बि आहिनि जेके सिंध असेंबली में मेंबर वेठल आहिनि या नेशनल असेंबली में जेके असांजा सिंधी जेके मुंतख़िब थी उते जेको आहे सो एवान ताईं पहुचनि था उहे सभु 90-95% ज़मीनदार आहिनि। उन्हनि खे सोचणु घुरिजे। हिन वक़्तु असांजा काफ़ी इलाइक़ा मुतासिर आहिनि जिते पीअण जो पाणी नथो पहुचे। असांखे इरिगेशन त असां सोचे बि नथा सघूं ज़राइत जे लाइ, पर असांखे पीअण जो पाणी बि जेको आहे सो हिन टाइम ते नसीब नथो थिए। सो इहे कैनाल जॾहिं ठहंदा ऐं सिंधूअ खे सुकाईंदा, सिंधूअ मां पाणी जेको आहे सो अॻे ई 40 सैकड़ो इंडस रिवर मां पंजाब पाणी खणे थो रहंदो, हाणे वधीक खणंदो ज़ाहिर आहे। उतां पाणी हिननि खे चोलिस्तान कैनाल खे ॾींदा ऐं कारपोरेटिव फार्मिंग जे हवाले सां त पोइ हिननि खे लोअर रिपेरियन जेके पंजाब जा लोअर रिपेरियन जंहिंमें तिरमू आहे, सिंध आहे या पंजनदा जेके इलाइक़ा आहिनि ऐं जेके बि रावी जेके सुकल दरिया आहिनि उन्हनि खे आबाद करण जे लाइ असांजी जेका सिंध आहे, जेका आबाद सिंध आहे, उनखे सुकाइण जी हिकिड़ी वॾी साज़िश आहे। नारा कैनाल जे तव्हां बेल्ट ते वञो, पहिरीं असीं चवंदासीं बदियनि ताईं पाणी नथो पहुचे, हाणे त सांगड़ ज़िले में पाणी कोन थो पहुचे। खिपरो वारे पासे तव्हां वञो, तव्हां नारा कैनाल जे मीरपुर ख़ासि जा जेके इलाइक़ा आहिनि, उमरकोट वारो जेको पासो आहे, झुडू आहे, मीरवा आहे, डिगड़ी आहे, इन्हनि पासे आबादगार जेको आहे सो रबीअ जो फसल नथा पोखे सघनि, ख़रीफ़ तो विसारे चुका आहिनि। तमामु घणी वॾी साज़िश आहे। तव्हां तमामु ज़बरदस्त ॻाल्हि करे विया। इहा ई तर्जुमानी आहे आबादगार जी ऐं पंहिंजे ज़राअत में जेको पाणीअ जो जेको इशू आहे उन ते तव्हां बहितरीनु ॻाल्हि कई। हिते मां हिकिड़ो इहो अर्ज़ु कंदुसि त असां वटि जेको ख़रीफ़ शुरू थो थिए अप्रैल खां, पर जेके हाइब्रिड सीड अचण जे करे 111 वग़ैरह ऐं ॿियूं अहिड़ियूं कई जिन्सूं आहिनि जीअं काटन जूं, उहो किथे किथे मूं ॾिठो आहे त माण्हुनि उन जो सोइंग करणु शुरू कई आहे। पर हाणे जेका पाणीअ जी कहाणी आहे सो उहा ॾाढी पुराणी आहे। पाणी जी जेका कहाणी आहे उहा ॾाढी पुराणी आहे। 1935 में मुआइदो थियो आहे, वरी 45 में थियो आहे, वरी ट्रीटी जेको 1960 जा आहिनि, 91 जा आहिनि। पंजाब ऐं जेके ॿिया इदारा ताक़तवर इदारा इहो सिंध जे पाणीअ जी मुआइदनि जूं एक्टनि जूं सभिनी बिल जेके पास थिया आहिनि, मुआइदा थिया आहिनि, सभिनी खे टोड़ींदी छा हुननि इहो फ़ैसिलो करे छॾियो आहे त सिंध जो पाणी खणी सिंधू दरिया खे सुकाए छॾियूं, कारपोरेट एग्रीकल्चर जे नाले ते उहे ज़मीनूं हासिलु कयूं। छा हुननि वटि अहिड़ो को फ़ैसिलो थी चुको आहे छा त सिंध जी ज़मीन बि खपे, पाणी खपे, बाक़ी इंसान बसि खिला में हलियो वञे, हवा में हलियो वञे या ईअं ई ज़मीन में दफ़न थी वञे? जीअं साईं जन ॿुधायो त असांजा जेके पार्लियामेंट में वेठा आहिनि मेंबर, पार्लियामेंट जे अंदरि जेके बि वेठा आहिनि, भली उहे ज़राअत पेशा माण्हू हुजनि, उन जूं वॾियूं वॾियूं जागीरूं ज़मीनदारियूं हुजनि, पर अॻे जेका सियासत ऐं सियासतदान जेको मुक़दस हूंदो ऐं जेको ईमानदारी सां सियासत कंदो, उन्हनि वटि सिर्फ़ु ज़रिए मुआश ज़राअत ई। हाणे असांजो जेको बि 90% जेको पार्लियामेंटरिन आहे उन जी मिल्कियत प्रॉपर्टी मुल्क खां ॿाहिरि ऐं 1000 धंधा कारोबार उन्हनि जा ॿिया आहिनि, ठेकेदारीअ खां वठी ऐं तमामु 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 अलाए केतिरा केतिरा रोज़गार जन जा नाला बि पाण नथा वठी सघूं, उहो उन्हनि जो रोज़गारु आहे। उहे ज़राअत में दिलचस्पी कोन था वठनि ऐं इहे जेके वोट वठी विया आहिनि हुननि खे जो चवणु आहे त असांखे वोट हाणे ॿिए हंधों था मिलनि, अवाम कोन थो ॾिए, न को असांखे अवामी का मजबूरी आहे। त आख़िरकार इहे जेके इदारा आहिनि जेके पाणी बि था चोरी कनि ऐं ज़मीन बि था खणनि कारपोरेट एग्रीकल्चर जे नाले सां, इन्हनि फ़ैसिलो करे छॾियो आहे त सिंधी माण्हू नथो खपे, सिंधी माण्हू जी ज़मीन ऐं पाणी थो घुरिजे। साईं इन जे लाइ थोरो ॿुधाइजो। बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि सही आहे। असांजो हुते वोट नथो हले, असांजो हिकिड़ो ई वोट आहे इरसा में, जेको असांजो हिकिड़ो मेंबर आहे। पहिरीं जेको आहे परवेज़ मुशर्रफ वारे टाइम ते बाक़ाइदा मुआइदो थियो जेको फेडरल जो मेंबर हूंदो इरसा में, पंजू मेंबर, उहो लोअर रिपेरियन यानी सिंध जो डोमिसाइल होल्डर हूंदो, उन ते इम्प्लीमेंट न थियो। 2012 में पीपुल्स पार्टी जेका आहे सा उनखे एप्लीकेशन ॾिनी, लेटर लिखियो, वरी जेको आहे सो हाई कोर्ट में विया पंजाब वारा। हिन वक़्तु बि तव्हां ॾिसंदो जेको फेडरल जो जेको मेंबर आहे उहो पंजाब जो डोमिसाइल होल्डर आहे, मतिलबु उन्हनि जो हिकिड़ो वोट वधियो पंजाब जो। ऐं उन खां अलावा बलोचिस्तान बि सदाई असांजे अगेंस्ट में वोट कयो आहे। हिन वक़्तु बि बलोचिस्तान खे ख़बर बि आहे इन एक्ट जो जेको तरमीम थियल आहे,
या जेको आहे सो हिननि NOC जारी कयो आहे, उन में बलोचिस्तान जेको आहे सो उन्हनि जे हक़ में वोट कयो आहे। सिंध उनजी मुखालिफ़त कई आहे, सिंध जे मेंबर। पर बलोचिस्तान खे बि सोचणु घुरिजे त असांजो पाणी बलोचिस्तान जो कहिड़े बैराजनि मां अचे पियो। गुड्डू बैराज मां पाणी पट फीडर जे ज़रिए बलोचिस्तान खे मिले पियो, ऐं सखर मां जेको आहे सो खीरथर केनाल जे ज़रिए। जॾहिं सखर ऐं गुड्डू वटि पाणी न हूंदो त बलोचिस्तान खे किथां मिलंदो? बलोचिस्तान वारा सदा ई रड़ कंदा आहिनि त बाबा असांजो पाणी सिंध चोरी पियो करे, सिंध वारा चोरी पिया कनि। पर अफ़सोस सां चवणो थो पए त बलोचिस्तान बि हुननि जे हक़ में, यानी जेके इरसा एक्ट में तरमीमियूं थियूं आहिनि, यानी हाणे चेयरमैन जेको आहे सो उहो बि पंहिंजो वज़ीर आज़म मुंतख़िब कंदो। पहिरीं ईअं थींदो वारे वारे सां हर सूबे जो जेको आहे सो नुमाइंदो उहो चेयरमैन एल्फाबेटिकली उहो चेयरमैन अची वेंदो। पर हाणे जेको आहे सो उन में बि तरमीम करे या सिधी सही पाणी जे हक़ ते धाड़ो हणण जी हिकिड़ी वॾी साज़िश आहे, ऐं जेको आहे सो सिंध खे सुकाइण जी हिकिड़ी वॾी साज़िश आहे। असां उनजी सख़्तु लफ़्ज़नि में न सिर्फ़ु मज़म्मत कयूं था, पर असां जेको आहे सो उन ख़िलाफ़ एहतजाज बि करियूं पिया। मुख़्तलिफ़ ज़िलनि ते तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांजे प्रोग्राम में शामिलु थिया ऐं भलियूं भलियूं ॻाल्हियूं कयूं। नाज़रीन, वठूं था हाणे हिकिड़ी ब्रेक ऐं उन खां पोइ नंढी साई खां पोइ वरी वापसि अचूं था। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हिकु भेरो ॿीहर वरी असीं पंहिंजे प्रोग्राम ज़रिए दुनिया में शामिलु आहियूं ऐं हाज़िर थिया आहियूं। जीअं त असांजी कचहरी हलंदड़ ई गुफ़्तगू हलंदड़ ई ज़राअत ते हिकिड़े महिमान सां ॻाल्हि ॿोल थी, जेका गुफ़्तगू तव्हां ॿुधी ऐं ज़राअत सां ई लाॻापियल जेको ज़राअत जो अहम शोबो आहे, चौपायो माल। चौपायो माल जंहिंखे लाइव स्टॉक था चवनि। लाइव स्टॉक जे अंदरि दर्जाबंदी आहे, मुख़्तलिफ़ उन में ॿिया शोबा शामिलु थियनि था। जीअं त उन में पोल्ट्री बि अचे थी, कुकड़ियूं पालणु ऐं मच्छी पालणु बि उन में अचे थो। जीअं त असां वटि हिकु सर्वे मूजिबि इहो ॿुधायो वियो आहे त ॻोठाणी आबादी जे अंदरि जेके असांजूं औरतूं आहिनि उहे 75% औरतूं चौपायो माल पालनि थियूं, ऐं असांजो भाॻियो मालवंद जेको आहे उनजो गुज़र सफ़र माल ते आहे। ऐं जॾहिं माल पालियूं था उन मां असांखे खीर मखणु असांखे हासिलु थिए थो। ऐं लाइव स्टॉक जो जेको शोबो आहे, जानवरनि जो जेको शोबो आहे, उहो ज़राअत सां मिलाए करे उहो मुल्क जे जेका GDP आहे उन में उनजो वॾो हिसो उन में शामिलु थिए थो। त असां चौपायो माल में बीमारियूं बि थियनि थियूं, ऐं चौपायो माल कीअं पालिजे, ऐं चौपायो माल खां असां सुठे में सुठी जेका प्रोडक्शन आहे उहा प्रोडक्शन छाजी आहे? खीर जी ऐं गोश्त जी। त खीर कीअं उन मां घणे खां घणो हासिलु कजे ऐं गोश्त घणे खां घणो कीअं हासिलु करे ऐं इंसानी ख़ुराक जूं ज़रूरतूं असीं पूरियूं कयूं। त इन्हनि ॻाल्हियुनि जे लाइ असां वटि असांजे लाइन ते मौजूदु आहिनि पाण वॾा लाइव स्टॉक जे शोबे जा, जानवरनि जे शोबे जा माहिर आहिनि, पाण उस्ताद आहिनि, पाण PhD आहिनि, पाण डॉक्टर आहिनि, पाण प्रोफेसर आहिनि। त असांजे लाइन ते मौजूदु आहिनि अॼु इन शोबे जा, जानवरनि जे शोबे जा, माल जे शोबे जा पाण माहिर आहिनि ऐं उस्ताद आहिनि, प्रोफेसर आहिनि, डॉक्टर कमरदीन महर साहब। साईं महर साहब, अस्सलाम वालेकुम। ज़रिए दुनिया प्रोग्राम में शामिलु थियण ते तव्हांखे भलेकार चऊं था। साईं कीअं आहियो? ठीकु आहियो? साईं वालेकुम सलाम। बिल्कुलु आउं ठीकु आहियां ऐं महिरबानी तव्हांजी। बिल्कुलु अवां कीअं आहियो साईं? साईं अल्हम्दुलिल्लाह, शुक्र। बसि प्रोग्राम ज़रिए दुनिया में पाण शामिलु आहियूं। पंहिंजे नाज़रीन खे असीं ॿुधाईंदासीं त असांजा सुवाल जा ॿ भाङा आहिनि। जानवरनि मां हिकिड़ो त असां खीर वठूं था, उहो जेको मार्केट में वञे थो, ॿियो जानवर असांजो इस्तेमालु थिए थो गोश्त जे लाइ। त असीं पंहिंजे भाॻियनि खे कहिड़े नमूने सां साईं जन मशवरो ऐं सलाह ॾींदा त पंहिंजे जानवर खे कहिड़ी ख़ुराक ॾेई उनखे सिहतमंद करे उन मां सिहतमंद गोश्त हासिलु कनि ऐं सिहतमंद फैट वारो सिहत बख़्श खीर हासिलु कजे। त साईं जन इन ते पंहिंजो ख़्यालनि जो इज़हार कनि। बिल्कुलु साईं, मुंहिंजा तमामु हिकिड़ो बहितरीनु सुवालु आहे। सभ खां पहिरियों हिन ते अर्ज़ु कयां त ॿ जेके इंतिहाई अहम पहलू आहिनि लाइव स्टॉक जा, जेके दरअसल केतिरनि ई सालनि खां नज़रअंदाज़ थियल आहिनि। हिकिड़ो पहलू आहे पैदावार, त जानवर मां असांखे पैदावार केतिरी मिले, केतिरी पैदावार हासिलु कयूं। ऐं इनखे तव्हां ईअं बि चई सघो था त इकनॉमिक बेनिफिट, त जंहिंमां जानवर पालण जो जेको मुख्य मक़सदु आहे
त असांखे उतां जेको आहे लाभ हासिल थिए, जेको भाॻियो माल पारे थो इहो हुनजो कारोबार आहे, हुनजो रोज़गार जो ज़रिया मुआश आहे ऐं वरी जेको सोसाइटी खे हुन मां मिले थो उन मां हुनखे खाधो न्यूट्रिशन ऐं खुराक मिले थी। हाणे साईं बेरा साहब असुल में इहो जेको चेन आहे इहा चेन काफ़ी सालनि खां असांजे मुल्क में ख़ासि करे सिंध में जो कि पाकिस्तान जे ॿियनि सूबनि में वरी बहितर कमु आहे बिल्कुलु मुकमल तौर ते नज़रअंदाज़ कई वई आहे। यानी कि असां जेतिरो जानवर ते महिनत कयूं था असां कहिड़ा फार्मूला एडॉप्ट करणु खपनि बहितर प्रोडक्शन लाइ उन ते पोइ था अचूं। पर मां तव्हांखे थोरो बैकग्राउंड ॿुधायां जो बैकग्राउंड सम्झणु हिकिड़ो वॾो इम्पॉर्टेंट सेक्टर आहे लाइव स्टॉक। ऐं तव्हां पाण ॻाल्हि कई त GDP में जेका नेशनल इनकम आहे उन में हिन जो कंट्रीब्यूशन आहे तक़रीबन 21 खां 23% एवरेज, यानी हर साल असांजी जेका 23% ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट अचे थी उहा पंहिंजी हिन लाइव स्टॉक मां थी अचे। एग्रीकल्चर बि जंहिंखे चइजे त हुन में शामिल आहे। तो अर्ज़ु कंदो हलां त जेका बैकग्राउंड इहो आहे त जेका उन मां असांखे ख़र्च थिए थो उहो वधीक थिए थो ऐं जेका उन मां असांखे पैदावार मिले थी उहा घटि मिले थी। हाणे ॻाल्हि ते असां तमामु जेके मिंटनि में नथा करे सघूं, इन जे पोयां हिकिड़ी वसी डिस्कशन आहे, पर नक्शे में इहो हिकिड़ो की प्रॉब्लम आहे त जेकॾहिं जानवर मां असां जेकॾहिं पैदावार न वठंदासीं त उन मां असांजे भाॻे खे मालबंद खे को बि लाभ हासिल कोन थींदो। नतीजो इहो निकिरंदो त उहे जेके आहिनि इन कारोबार मां ॿिए कारोबारनि मां शिफ्ट थींदा। त माना हिकिड़ो त इहो वॾो हिकिड़ो जंहिंखे चइजे त चैलेंज आहे असांजे इन लाइव स्टॉक सेक्टर जो। अहिड़े क़िस्म जा के इकोनॉमिक जंहिंखे चइजे त विंग, मार्केट एनालिसिस, सप्लाई चेन, इन ते ज़रे बराबरि जो कमु न अचो। नतीजतन छा थो थिए, रिस्क जेको थिए थो कंहिं बि कारोबार में जॾहिं कारोबार खे पढ़िजे थो त रिस्क उन जो इम्पोर्टेंट इहो अर्ज़ु कयां जीअं त सिंध लाइव स्टॉक शोबो असां वटि मौजूदु आहे, हिकिड़ी सेक्रेटरेट आहे, हिकिड़ी मिनिस्ट्री आहे ऐं पूरी सिंध जे अंदरि नंढा वॾा लाइव स्टॉक जा सेंटर आहिनि। एनिमल हस्बेंड्री आहे, स्टॉक असिस्टेंट आहे, VO आहे, डॉक्टर आहे, सभु शयूं मौजूदु आहिनि। पर उन्हनि वटि उहा घुर्बल मेडिसन कान्हे, उहा इंजेक्शन कान्हे का, उहे शयूं मुअसिर कोन्हनि। ग़रीब माण्हू जेको आहे उहो परचेज़ करे कोन थो सघे। का इंजेक्शन आहे, रेज जी दवा आहे, ॼोरुनि जी दवा आहे, मुहाड़े जी दवा आहे, साड़ो जी दवा आहे, या ख़ासि तौर ते जानवरनि में जेको लिवर जो इशू अचे थो, जेका ॿकरियुनि में ख़ासि करे जेका फिफड़ी बीमारी, ॿकरी त वरी अहिड़ी हिकिड़ी ब्रीड आहे, लाइव स्टॉक जो अहिड़ो आइटम आहे जो हिकिड़ी ॿकरी वई त 100 ॿकरियुनि ॿियनि खे बि छिके वेंदियूं। त उहे असांजा इदारा गैर मुअसिर छो आहिनि, हिन खे ईअं लावारस शोबो करे छॾे ॾिनो अथनि। त आख़िरकार इहो फॉल्ट किथे आहे? हुकूमत जूं बि ज़िमेवारियूं आहिनि, मुख़्तलिफ़ इदारनि जूं बि ज़िमेवारियूं आहिनि। हिन खे ईअं निंदणको करे छो छॾियो अथनि जॾहिं त सॼे असांजे मुल्क जो, असांजे सूबे जो जेको बुनियादु बीठल आहे, इमारत जेका बीठल आहे, उहा ज़राअत ऐं लाइव स्टॉक ते आहे। त नाज़रीन खे जल्दी जल्दी थोरो ॿुधाए छॾियो त खीर जी पैदावार पंहिंजे जानवरनि मां कीअं जझी वठनि। बसि इहो साईं जन खां सवाल आहे। जवाबु त साईं ॾेई छॾियो त जेकॾहिं असां जेकॾहिं बिज़नेस आस्पेक्ट खे कॾहिं टाइम मिलियो त वरी कारोबार वारे पहलू ते ॻाल्हाईंदासीं। पर मुख़्तसर सॼो रिस्क इन हवाले सां अची थो वञे भाॻे ॾांहुं, यानी उहो जानवर खे पाले बि, उहो ख़र्च बि करे खुराक जो, जानवर जे इलाज मुआवजे जी बि ज़िमेदारी ॼण त भाॻे वटां उहो ॼण इकोनॉमिक सिस्टम जो हिसो ई न आहे। ऐं न ई का उहो को हिकिड़ो वॾो बुनियादी मसइलो जेको खुराक जो हल करे रहियो आहे, उहो ॼण त वीचारो ख़ैराती तरह सां इहे सभिनी मामलनि सां कोन ॾेई रहियो आहे। डॉक्टर साहब, भाॻियो जेको आहे पुश्त ब पुश्त भाॻियो आहे, भाॻियो ख़ानदानी तौर ते भाॻियो आहे केतिरनि ई नसुलनि खां। जेकॾहिं लाइव स्टॉक जी ऐं पंहिंजे हिन जानवरनि चौपाए माल जी तारीख़ ॾिसंदासीं त इहा पोइ तो मुंहंनि जे दड़े ऐं आमरी जी सकाफ़त ताईं वञे थी। असांजे भाॻे में तमामु घणी अवेयरनेस आहे, पर जीअं त माहौल जी आलूदगी ऐं माहौल जेको बदिलियो आहे ऐं जेके गाहनि खे स्प्रे था अचनि, जेका पेस्टिसाइड इस्तेमालु थी थिए, हाइब्रिड गाह आया आहिनि, माहौल पाणी आलूदा थी वियो आहे, उहो वञी जानवरनि जी
सिहत ख़राब थो करे। उन जे करे जॾहिं जानवर जी सिहत ख़राब थी थिए त उन खे पोइ भाॻियो वीचारो संभाले नथो सघे। उन जे लाइ सुठी दवा सुठी खुराक ज़रूरु आहे जेका सरकारी इदारनि वटि मौजूदु आहे। भाॻियो पंहिंजे ज़मीन में बीठल गाहु लूसण बरसीम झिल ऐं कलकब ऐं जेको छबर वग़ैरह हू खाराए थो या कुझु हुननि वटि पंहिंजा पंहिंजा जेके सोर्सिस आहिनि चूनो कटी या राइस पॉलिश पाउडर जेको आहे उहो ॾिए थो। पर जेका डिज़ीज़ अचे थी पोइ उन ते हू कंट्रोल नथो करे सघे। न त अधु डॉक्टर हू भाॻियो पाण आहे छो जो हू हुननि जो ख़ानदानी पेशो आहे। त उते सरकारी इदारो एतिरो मुअसिर कोन्हे को। डॉक्टर साहब इन जी निशानदेही कजो। बिल्कुलु असल में साईं छा आहे न त तव्हां माशाल्लाह काफ़ी सुठी बैकग्राउंड इंफॉर्मेशन ॾिनी त जानवर जी जेकॾहिं सिहत सही न हूंदी त भले केतिरी बि खुराक खाए असांखे उहो जानवर मां फ़ाइदो कोन हासिलु थींदो। ऐं उन जो तरीक़ेकार इहो आहे त असां वटि ईअं सम्झो त फार्मर रिसोर्स सेंटर क़ाइमु करणु खपनि गवर्नमेंट खे, जेके मुकमल तौर ते इहा ॼाण हासिलु कनि त असां उन्हनि जे जेका इलाइक़ा आहिनि त उन्हनि में कहिड़ियूं कहिड़ियूं बीमारियुनि जो टाइम फ्रॉम टाइम वक़्तनि बि वक़्तनि उहे बीमारियूं हुते फुटी निकिरनि थियूं ऐं उन हिसाब सां पोइ उन्हनि खे उहा मेडिसन मुहैया करे ॾेई वञे। असल में मसइलो इहो आहे साईं, तव्हां ॾाढी इहा बि हिकिड़ी सुठी एंगल। असल में लाइफ स्टाइल हिकिड़ी वॾी एरिया आहे न, इन में मुख़्तलिफ़ पहलू आहिनि। हिकिड़ो पहलू इहो आहे जेको तव्हां ॻाल्हाए रहिया आहियो त उनजी सिहत कीअं बहितर कजे। त उन में जंहिंखे चइजे त ख़ासि करे 3 फंडामेंटल्स आहिनि एनिमल हेल्थ जा। हिकिड़ो वैक्सीन, जेकॾहिं असां हुनखे टाइमली वैक्सीन कंदासीं त उहो कंहिं बि फेटल डिज़ीज़ का मोतमार डिज़ीज़ जो शिकार न थींदो। हिकिड़ी ॻाल्हि। ॿी ॻाल्हि डीवर्मिंग, जीअं तव्हां पाण ई हुनजो तस्करो कयो त असां को सुठो जेकॾहिं एंटेलमेट चवंदा आहिनि हुनजो रेज जेके पाण सिंधीअ में चऊं था, इहो जेकॾहिं असां रेग्युलर यानी इहो असांजे खुराक जो जेकॾहिं हिसो हूंदो माना हुनजो मैनेजमेंट जो, त पोइ जानवरनि खे पेट में कीड़ा वग़ैरह कान थींदा। अच्छा हाणे इहे इन्हनि जी साइकिल कीअं हुजे, इन्हनि जी टाइमिंग कीअं हुजे। ॿिए नंबर ते क्वालिटी ऑफ ड्रग। असां वटि जेको असांजो जनरल तजुर्बो आहे न ते कॾहिं अलॻि ॻाल्हाइबो, क्वालिटी वारी दवा कान थी मिले, मिलावट वारियूं दवाऊं आहिनि। नतीजो छा थो निकिरे त उहे पंहिंजो असरु कोन थियूं ॾेखारनि ऐं महांगियूं आहिनि। प्राइस ऑफ जेका ख़ासि करे क़ीमत आहे दवाउनि जी, उहा भाॻे जी कमाई जेका मूं बार बार ज़िक्र पियो कयो त हिन जो इकोनॉमिक कॾहिं तव्हां ज़रूरु एनालाइसिस कयो त हिन कारोबार जा भाॻे खे कहिड़ा कहिड़ा नुक़सान थियनि था या हुनखे चैलेंजिस करणा पवंदा। त दवाउनि जी क़ीमतूं बि तमामु घणियूं आहिनि। लिहाज़ा गवर्नमेंट जो हिकिड़ो मुख्य किरदारु आहे त इख़लाक़ी किरदारु बि आहे गवर्नमेंट जो गवर्नमेंट हिननि सॼे आवाम जे टैक्सिस ते हले थी, त हू ॾिसे त उन्हनि जे इलाइक़नि में केतिरा फार्मर्स आहिनि, उन्हनि खे रजिस्टर करे उन्हनि जी डेटाबेस ठाहे, उन खां पोइ मॉनिटर करे त उन्हनि फार्मर्स खे रेगुलर जेको आहे डीवर्मिंग मिले थी, रेगुलर वैक्सीनेशन मिले थी। तव्हां काफ़ी सुठियूं ॻाल्हियूं कयूं। बकरियुनि जी हिकिड़ी बकरीअ जी 30-40 हज़ार क़ीमत आहे। मुंहिंजो दरअसल मेन एरिया आहे एनिमल बिज़नेस, एनिमल एंटरप्राइज़। हाणे 40,000 वारी बकरी 100 बकरियूं करोड़नि में हली वियूं हिकिड़े मामूली वैक्सीन या हिकिड़ी ऑर्डिनरी मेडिकल थेरापी न मिलण जे करे एतिरो वॾो लॉस थिए थो। त उन में सौ सिधो जंहिंखे चइजे त गवर्नमेंट जो किरदारु अची वञे थो ऐं गवर्नमेंट ॼाणे थी इन्हनि सभिनी शयुनि खे। हुनखे पंहिंजा मैनेजमेंट पैटर्न्स बहितर करणु खपनि। आउटरीच यानी फार्मर ताईं रसाई कीअं हासिलु कजे, फार्मर कीअं गवर्नमेंट जी मेडिकल। अॼु हिन असां ज़रई दुनिया प्रोग्राम में पहिरियां पाणीअ ते ऐं ज़राअत जे ॿियनि मुख़्तलिफ़ शोबनि ते ॻाल्हि करे चुका आहियूं। उन खां पोइ असीं आयासीं चौपाए माल ते, असां गुफ़्तगू कई। जीअं त असां ॿियूं ॻाल्हियूं करे वियासीं, ख़ासि तौर ते जेके वॾियूं वॾियूं असांजूं जानवरनि जूं जेके पिड़ियूं लॻनि थियूं जंहिंखे मंडी चऊं था, उते केतिरा माण्हू खीर लाइ जानवर ख़ासि तौर ते मेहूं ख़रीद कनि था ऐं उन्हनि जा नंढड़ा जेके फर ॿचा आहिनि उहे पिड़ीअ में 100 में 500 1800 में खपाए फिटी करे था वञनि ऐं खीर जी लालच में उहे कराचीअ जे वॾनि वॾनि वाड़नि ते वञी उहे मेहूं रखनि था। त उहे जेके माण्हू वठनि था नंढा बचड़ा, उहे आबादगार खातेदार या ॻोठाणो माण्हू जेकॾहिं वठी पाले थो त उन में मोर्टेलिटी, उन में मौत घणो वाक़े थो थिए। उहे जेके नंढा बचा फर जेके आहिनि कोन था, ख़ासि तौर ते माण्हू तातिनि था जेको पाण पाॾो था चऊं, पंजाब वारा उनखे कटो था चवनि। इहे जानवर जेके आहिनि अक्सर बचनि कोन था। इन जो कीअं बचाए वरी इन नसुल बि बचाइजे ऐं उहा साइकिल बि हलाइजे ऐं खातेदार भाॻे जे लाइ इहा साइकिल इहा बहितर रहे जो उहो जानवर उहो बची पवे ऐं सुठो नाणो कमाए सघे।
तमामु सुठी ॻाल्हि कई आहे साईं, माशाल्लाह तव्हांजी ॾाढी सुठी स्टडी आहे। बिल्कुलु हिकिड़ो अलॻि जी अर्ज़ु कयमि त असांजा हिन जा लाइव स्टॉक हिकिड़ो ब्रॉड सेक्टर आहे, हिन जा अलॻि अलॻि पहलू आहिनि। त हिकिड़ो पहलू काफ स्लॉटरिंग आहे या काफ मोर्टेलिटी आहे। इहो हिकिड़ो इंतिहाई अलमियो आहे असांजे हिन सोसाइटी जो। सिंध ख़ुशहाल रही आहे, खीर मुफ़्त में विराईंदी रही आहे, पर अॼु हालत इहा आहे त असांजे जेके बि केटल कॉलोनी आहिनि, सॉरी केटल पंहिंजो मार्केट्स आहिनि या कॉलोनीज़ आहिनि, तलार आहे, पंहिंजी टंडो मोहम्मद खान आहे, चंबड़ आहे, ॿिया अनेक, उते सवनि जे तइदाद में काफ्स, तव्हां चओ था त 800-900 में खपे थो। मुंहिंजी स्टडी आहे त काफ्स उते उछलाए वञनि था, उहो तड़पी मरी वञे थो। तमामु आला भले नस्ल जा असांजी जेके ब्रीड्स आहिनि उहे इन काफ्स जे नाले में पंहिंजो मरी वञनि थियूं ऐं फ्यूचर जी जेका पैदावार आहे उहा ख़तमु थी वञे थी। उन लाइ हिकिड़ो डिबेट आहे, फार्मर वटि पंहिंजा रीज़न्स आहिनि त भई असां हुन जो नए ॼावल काफ जो ख़र्चो नथा बर्दाश्त करे सघूं। असांजा जेके ॿिया ख़र्च आहिनि उहे एतिरा आहिनि जो असां अॻे हूंदो रवायती फार्मिंग त ॻोठनि में गाह वग़ैरह मायूं कमु कंदियूं, हाणे उहे चवनि था असां कमर्शियल फार्म ते खणी था वञूं त असांजा ख़र्च एतिरा आहिनि, लिहाज़ा उहो फ़र्क़ु उते ई उछलाए था छॾनि। इहा डिबेट कोई केतिरनि सालनि खां हलंदड़ आहे, पर अॼु ॾींहं ताईं हिन जो को बि खर्चेल न आहे निकितो। बेदस्तूर जंहिंखे चइजे त काफ्स जेके आहिनि उहे सवनि जे तइदाद में माना मरनि था। असांजी करोड़े रुपयनि जी पैदावार। मां हिकिड़ो अर्ज़ु कयां त असांजी जेका ख़ासि तौर ते जेका मेंहिं आहे, सिंधी नसुल जेको ख़ालिस आहे कुंडी, ऐं ॿियो असांजो जेके काव में जीअं रेड काव जी ब्रीड आहे या ॿियूं आहिनि, साईं जन जे बिल्कुलु ॼाण में आहे। तव्हां मुल्क खां ॿाहिरि बि विया हो, तव्हां हिन शोबे खे ॾिठो आहे। ख़ासि तौर ते रेड काव सिंधी जेका असांजी मलीरी ढगी आहे, उहो ब्राज़ील वारा खणी विया, उनखे एज़ इट जीअं जो तीअं उनखे जीअं आहे उनखे उहो नसुल उनजो ठाहे छॾियो अथनि। सॼी दुनिया में उन नालो पंहिंजो कढियो आहे, पंहिंजो नालो कामयाबी सां उनजो हले थो रेड काव सिंधीअ सां, ऐं सॼी दुनिया उनखे पसंदि करे थी। जो हुनजी मिल्क प्रोडक्ट, हुनजो खीर जो तइदाद बि जझो आहे, हुनजो मखण बि तमामु बहितरीन ऐं गिह इस्तेमालु थो थिए। अहिड़े नमूने सां जेका सिंधी नसुल आहे, कुंडी नसुल, उहा बि दुनिया जे अंदरि मशहूरु आहियूं, नामवर ब्रीड आहे सिंधी कुंडी। त अहिड़े नमूने सां जेकॾहिं मंडियुनि तां ही मेंहूं काहे वञनि खीर जूं, ऐं इहे ॿचा फिटी करे उछले वञनि, जेके मरी वञनि, जानवर खाई वञनि ऐं न बचनि, त डॉक्टर साहब यकीननि त असांजे सिंधी कुंडीअ जो नसुल ख़तमु थींदो, उनजी पॉपुलेशन ख़तमु थींदी। ऐं जेका इन में सिंध जो नालो रोशन दुनिया में रोशन कयो आहे, त असां इन शइ खां बि महरूम थी वेंदासीं। इन ते ॻाल्हाइजो। बहितरीन, तमामु सुठी ऐं तमामु फ़िक्री तव्हां ॻाल्हि कई आहे। न सिर्फ़ु ब्राज़ील पर नेदरलैंड्स बि जेके चइजे त पंहिंजी सिंधी रेड काव इम्पोर्ट कई आहे अॼु खां न केतिरनि सालनि खां। ऐं पंहिंजा जेके भरपासे वारा मुल्क आहिनि उते बि रेड सिंधी काव जा न बि सवनि जे तइदाद में फार्म्स आहिनि, डेटा मौजूदु आहे। पोइ हुन में तव्हां जीअं ज़िक्र कयो या तव्हां सां जीअं ज़िक्र कयोसीं त पोइ हुनखे सुठी खुराक ऐं उन्हनि जानवरनि खे जी फरनि जी पालना ऐं उन खां पोइ उन्हनि जानवरनि जी जंहिंखे चइजे त डीवर्मिंग ऐं सुठा गाह खाराए उन्हनि खे अञा उन्हनि जी, छो त हुन में कुदरती हिकिड़ो पैदावार जो ऐं सुठे नज़र जो जुज़ मौजूदु आहे। पोइ हुननि वरी साइंटिफिक रिसर्च जे थ्रू उनखे अञा वधीक बहितर बणायो आहे। ऐं पोइ उहे न सिर्फ़ु पंहिंजी मुल्की खोट पूरी कनि था खाधे जी ऐं खुराक जी, बल्कि उहे अलाए केतिरो उन मां एक्सपोर्ट बि कनि था, ॿाहिरियों नाड़ो बि कमाइनि था। असांजी नाअहलिन जे करे, असांजे पंहिंजी ज़ाती लालच जे करे असां जंहिंखे चइजे त हिकिड़ो वॾो सेक्टर जंहिंमें असांजा करोड़े माण्हू मां सम्झां थो रोज़गार जंहिंजो शामिलु आहे ऐं जंहिंमें असांजी तमामु आइडल ब्रीड्स आहिनि, उहे हिन मिसमैनेजमेंट जे करे गवर्नमेंट वटि लातइदाद फार्म आहिनि, पंहिंजा कुंड रोड़ी फार्म आहे, ॿिया फार्म आहिनि। उते तव्हां पैदावार ॾिसो त जितां करोड़नि जो बिज़नेस थियणु खपे, जिते लातइदाद आला नस्ल जा जानवर पैदा थियणु खपनि, उते तव्हांखे सवाइ 15-20 ढोरनि जे वधीक जानवर कोन मिलंदा। इहो हिकिड़ो बेहसी आहे ऐं इहा हिकिड़ी पंहिंजी पैदावार खां नफ़ी आहे। ऐं इहो हिकिड़ो जंहिंखे चइजे त हिकु मुसीबत में धिकणु आहे फार्मर खे ऐं पंहिंजे हुनखे। पर हाणे इन में तव्हां असां जेके आहियूं उहे हिकिड़ी डिबेट करे सघूं था। असुल जिन वटि अख़्तियारात आहिनि, पावर आहिनि, उहे पैदावार ते कमु करे सघनि था, उहे मार्केट ऐं सप्लाई चेन ते कमु करे सघनि था, उहे सुठनि गाहनि ते कमु करे सघनि था, उहे सनअतकारी ते कमु करे सघनि था। दुनिया में हर शइ क्लियर पई आहे, का बि शइ लिकल कान्हे।
ऐं उन्हनि वटि पंहिंजा वॾा वॾा वसीला रिसोर्सिस आहिनि डॉक्टर साहब तमामु ॾाढी ख़ुशी थी तव्हां जहिड़े स्कॉलर सां असां गुफ़्तगू कई ऐं तव्हां ज़रई दुनिया प्रोग्राम में शामिलु थिया तव्हांजी वॾी वॾी महिरबानी इनशाला वरी ॿिए प्रोग्राम में तव्हां असांजी गुफ़्तगू थींदी ऐं असांजे नाज़रीन लाइ यकीनन उहा गुफ़्तगू काराइती हूंदी ऐं असांजो भाॻियो उन मां सुठियूं सुठियूं ॻाल्हियूं ॿुधी करे ऐं उहे पंहिंजे जानवरनि जी अहिड़े तरह जी पालना ऐं खुराक ॾेई करे पंहिंजो नाणो कमाईंदो। नाज़रीन असांजे ज़रई दुनिया प्रोग्राम जो वक़्तु पूरो थो थिए ऐं इजाज़त ॾींदा तव्हां पंहिंजे मेज़बान हफ़ीज़ ॾेरो खे इंशा अल्लाह ताला वरी ॿिए प्रोग्राम सां ॿिए हफ़्ते मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।